पूजन विधि केर बरस भी सामान्य काल केर 29वां एतवार, अक्टूबर महीना केर 20 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 10 वचन संख्या 35 से 45। एखन सुसमाचार पाठ के तारीख सुना। जवेरी केर बेटा मन याकूब और जोहन यीशु के पास से आई के कहलाइन, ये गुरु हमर गोटे अर्जिया है, रावरे के पूरा कर देऊ। यीशु जवाब दिलाइन, तोहरे का खोजा था, मोय तोहर लगिन का करबो। उमन कहलाइन, राउर राइज के बड़ाई में हमरे दुयो जन में से एक जन के राउर भत किया बटे और दूसरा जन के राउर लेंगा बटे बैठेक देबो। यीशु मन के कहलाइन, तोहरे नहीं जानल की का मांगा था, का तोहरे जे प्याल के पिए का है से के पिए पर बा, और का तोहरे जे स्नान के लेजे का है से के लेजे पर बा। वो मन जवाब दिलाएं, हमरे ये कार्य पारिल। ये कर में यीशु कहलान, जे प्याला मोके पिए का है से के तोहरे पीबा, और जे स्नान मोके लेजे का है से के तोहरे लेजबा, मगर तोहरे के मोर भतकिया कि लेंगा बटे बैठे देवे के अधिकार मोर नखे। वो ठाव मन वो मन लगिन है के जे मन लगिन वो तैयार करल जाहे। जे कन दूसरा 10 प्रेरित मन ये सुनलाइन तो वो मन याकूब और जोहन ऊपर रंजाई गलाइन। यीशु वो मन के अपन पास से बुलाई के कहलाइन, तोहरे जानल की पर जैतिया मन के राइच चलैया मनल जायन से मन अपन प्रजा मन ऊपर मन मानी शासन करें, और उमन के बड़ बड़वा मन उमन ऊपर हक देखाएन। तोहर ठिन ईसन बात ना होक, जे तोहर माझे बाढ़ होए खोजेल से तोहर नौकर बनोक, और जे तोहर माझे प्रधान होए खोजेल से सब कर गुलाम बनोक। कारण कि मनवा बेटा हो अपन सेवा करवाएक नहीं, मगर सेवा करे और ढेर मन के मुक्ति लगे अपन जीवन बलि देवे के दाम चुकाएक आई है। प्रभु का सुसमाचार, ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को my father Frederick Santumar SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ख्रीस्त के चेला होए के चलते हमरे के अपन अधिकार के मान मानी शासन करे और हक देखाए लगिन नहीं, मगर सेवा और बलिदान करे लगिन व्यवहार करे चाहिए। छोटका रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि अधिकार के त्यागपूर्ण सेवा लगिन व्यवहार करे। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ हमरे के दुईटू विषय उपरे आज के सुसमाचार पाठ दुईटू विषय उपरे जोर देवेल। पहला, दुनियादारी अधिकार और शक्ति लगिन यीशु के चेला मन के दिल में हाजिर रहा लोभ और लालच। दूसरा, दुनियादारी अधिकार और शक्ति के बारे में यीशु के विचारधारा और दुनिया के विचारधारा में रहा अंतर। आज के सुसमाचार पाठ खुलम खुला बतायल कि जे आज के सुसमाचार पाठ खुलम खुला दर्शायल की जे लेके सब मनवा मन में स्थान मान अधिकार शक्ति और ऊंच ऊंच सीट पावे लगिन लालच रहेल वह लेके यीशु के चेला मन में हो हाजिर रहे। वो मन में से दुई जान याकूब और जोहान एक दिन यीशु के पास से आई के वोकर राइज के बड़ाई में वोकर भतकिया और लेंगा बटे बैठे के अधिकार के मांगलाए। वोकर भतकिया और वोकर लेंगा बटे बैठे के अधिकार मांगलाए। अध्याय 10 वचन संख्या 35 से 37 तक। लेंगा और भतकिया बटे बैठे के माने है के एक राजा के राइज में सबसे बड़ पोस्ट में बैठे। ये मन सोचलाए कि यीशु एक दिन दुनियादारी राइज के राजा हो पाए, सेकर से वोकर राइज में अपन लगिन बड़का बड़का पोस्ट चाहे सीट आगे से रिजर्व करके रखे खोजलाए। मगर असल में खाली ई दुई जन नहीं, सुसमाचार पाठ हमरे के काफी संकेत देवेल कि बाकी 10 जन चेला मान हो अधिकार और दुनियादारी शक्ति पावर लगिन लोभात रहाएं। उमन आपस में झगड़ा लगत रहाएं कि हमारे बीच में सबसे बढ़ के एक आए और यीशु जब राजा हो बाएं, ओकर राज्य में प्रधानमंत्री और उप प्रधानमंत्री के हो बाएं, उप प्रधानमंत्री और उप प्रधानमंत्री के हो बाएं। आज केर पाठ अनुसार यीशु चेला मन के मांग केर अवसर में ओकर चेला मन के दुनियादारी अधिकार और शक्ति के कैसन व्यवहार करे चाहिए, ओकर बारे अपन विचार के बताए खोजलाएं, समझाए खोजलाएं। यीशु के अनुसार सब अधिकार ऊपरे से यानी ईश्वर बड़ से देवल जाए। योहन के सुसमाचार अध्याय 19 वचन संख्या 11 में लिखा है। और यीशु के प्रेरित संत पौलुस कहन की ऐसा कोई अधिकार नहीं जो ईश्वर का दिया हुआ ना हो, ऐसा कोई अधिकार नहीं जो ईश्वर का दिया हुआ ना हो। रोमियो के नाम अध्याय 13 वचन संख्या 1। ईश्वर के को अपन देवल अधिकार और शक्ति के मन मनी शासन करे, कमजोरिया मन के शोषण करे, उमन के ढुरवाई के रखे, उमन के दबाए, उमन के कमजोरी के फायदा उठाए और उमन के बदला घुराए लगी नी देवेन। वो अधिकार के मुख्य तौर से दूसरा मन के सेवा, उन्नति और भलाई लगिन व्यवहार करे और उचित और न्याय संगत विचार करे लगिन देवेन। जब भी कभी कभी दवाई लगिन और समाज चाहे कोनो संस्था के कंट्रोल करे लगिन अधिकारी मन के दंड जर्बाना करे पड़े, फिर भी अधिकार के मुख्य मतलब ये ना लगे। मगर शुभ अधिकारी मन के माने अधिकारी के है काई बहुत हैं, आयो अबा मन भी अधिकारी है काई, तो शुभ अधिकारी मन के माने आयो आबा मन से लेके मास्टर मास्टरीन मन, पंच प्रचारक मन, जाइत के राजा देवन मन, बिशप फादर और सिस्टर मन, समाज के अगुआ मन और राजनीति के नेता मन और सरकारी बाबू मन तक अपन अधिकार और शक्ति के दुरुपयोग करे, चाहे उनके अपन फायदा और स्वार्थ लगिन व्यवहार करे के परीक्षा बेर बेर और बड़ा जोर से होवेला। जरूर सब मानी परीक्षा में तो नहीं गिरेन सेकर से, मगर रवरे के सावधान रहे चाहिए, सावधान रहो। दुनिया के धारा अनुसार अगुआ चाहे नेता कहले पावर वाला बुझाए, मगर ख्रीस्त के विचार अनुसार अगुआ चाहे नेता कहले सेवा करैया बुझाए। उकर लगिन उकर विचार अनुसार हमर लगिन शुभ अगुवाई काम और अधिकार सेवा करे लगिन ईश्वर के देवाल एक तो सुंदर मौका है के, नहीं कि अपन पावर देखाए चाहे अपन थैली भरे के मौका। जेकन हमर माझे क्यों क्यों आदमी मन सामाजिक गुनाह करें, कलीसिया चाहे समाज के नियम के खिलाफ जाएं, चाहे जीवन के डार बेड़ाएं, सेकन धर्म मंडली समाज और जाइत के मुख्य मन अधिकारी मन के पहला चिंता होवे चाहिए कि हमरे हेजाल बेड़ाल आदमी मन के कैसन परमेश्वर के डहर में घुराई लाना, वापस लाना, उमन के कैसन सुधराब, कैसन ठीक डहर में लाना और कैसन शांति और मेल मिलाप करा। उमन के पहला चिंता ये नहीं होए चाहिए कि दोषीदार मन के कैसन धरब, कितना जर्मना करब, कितना भरुआ और का खाए चीज के दाबी करब। जब भी धर्म एखन एखन बताल कारण लगिन कभी कभी न्याय संगत दंड जर्मना करे पड़े होले हो। आज के सुसमाचार पाठ अनुसार ख्रिस्त विश्वासी मन के पहला स्थान ई विषय लगिन नहीं देवे चाहिए। जब भी एखन एखन बताल कारण लगिन कभी कभी न्याय संगत दंड जर्मना करे पड़ेल होले हो। आज के सुसमाचार पाठ अनुसार ख्रिस्त विश्वासी मन के पहला स्थान ई विषय लगिन नहीं देवे चाहिए। उल्टा पहला स्थान हेजाल भेड़ी मन के घुराई लाने, उमन के सुधराए, मन फिराव करवाए, शांति और मेल मिलाप के डहर में लाने के लगिन देवे चाहिए। अगर हमरे अपन अधिकार के निस्वार्थ ढंग से पड़ोसी मन के सेवा करे के लगिन व्यवहार करे को जिन होले अधिकार लगिन ललाई मोरे केर मनोभाव के त्याग करे जरूरी है। अगर सेवा लगिन अपन अधिकार के व्यवहार खराब होले संत फ्रांसिस आसीसी के लिखाल दुनिया प्रसिद्ध विनती अनुसार हमरे हो शांति के एक प्रचारक चाहे दूत बने पड़ा। संत फ्रांसिस अपन विनती में कही रहा है, प्रभु मोके रवरे के शांति के प्रचारक बनावो, जहाँ घृणा है वहां मैं प्रेम उपजावो, जहाँ अंधार है वहां इंजोत उंजियाला लनबो, जहाँ अविश्वास है वहां विश्वास जगावो। प्रभु मोके तोर शांति के प्रचारक बनावो। ये सुआस रखत और एखन करें कि ओकर चेला मन अधिकार और शक्ति के व्यवहार दुनिया के राजनीति के नेता और दूसरा कोनो संस्था के अधिकारी मन लेके ना करो, कंपनी के अधिकारी मन लेके ना करो। वो अपन चेला मन के सफा सफा सिखाएं कि दूसरा मन के मैंने विशेष करके गरीब और लाचार आदमी मन के अधिकार और हक के मार के वो मन के कमजोरी के फायदा उठाई के अपन राइज संपत्ति और अधिकार के बढ़ाए और मनमानी निरंकुश शासन करे के चाल क्रिस्तानी चाल ना लगे। मगर इकर उल्टा कोई कोई क्रिस्तान मन सोग मन नहीं जेकन वुमन के समाज और कलीसिया में अगुवाई करे के मौका भेटायल से कन अपन अधिकार के मनमानी शासन करे, कमजोरिया मन के कमजोरी के फायदा उठाए, वुमन के डरवाए, वुमन के दबाए, बदला लेचेक, गरीब मन से दबाई दबाई के एक बगरा दंड जर्माना असूल करे और खाएक लगिन दामी चीज के दावी करे और एक तरफा विचार करे के बात मन के कभी कभी सुने और देखे पावी। यीशु कहन की जेले के दुनिया में दूसरा मन हक चाहे पावर लगे लोभाई मोरेन, पावर से मातेन, खाए पिए और पैसा पत्थर के पहला स्थान देवेन, से लेके तोहर टीन ईसन बात ना हो, तोहर टीन ईसन बात ना हो। वचन संख्या 43 में आए होले हमरे के माना यीशु के कि दुनिया के चाल के जब तक पावर के अपन स्वार्थ लगिन व्यवहार करे के इच्छा के त्याग नहीं करब तब तक वो के आदमी मान के सेवा लगिन अच्छा से व्यवहार करे नहीं पारब। दुनिया के विचार अनुसार आदमी मान बाढ़ कैसन गानाल जाए इसन तरीका से तोर टीन कितना पैसा है, कितना जमीन है, कितना बड़ बंगला में रहीस, कौन कंपनी के और कितना दामी गाड़ी चलातीस, कौन डिजाइन के मोबाइल फोन व्यवहार करीस, कितना दामी कपड़ा पिंधीस, कितना बड़ डिग्री पास करीस, नौकरी जगह में कौन पोस्ट में आईस, कितना तनख्वाह पाईस, कितना आदमी मन तोर हाथ में आहाए, ये मन के तुम कंट्रोल करे पारिस इत्यादि। ये है कि दुनिया के महानता। ये सब चीज व्यवहार करे अपन से खराब ना लगे, मगर ये सब चीज मन के देखावा यानी आडंबर करे खराब है के दुनिया के आदमी मन सोचन कि ये सब चीज अगर आहे क्यों समाज में बाढ़ गनाल जाए, मगर यीशु के अनुसार ये चीज मन के को महान नहीं बनाए। वो कहें कि एक आदमी के महानता दूसरा बात ऊपर निर्भर करे, एक आदमी कितना सेवा करे, केकर सेवा करे, खाली पावर वाला मन केर और बड़ मुड़िया मन केर कि साधारण आदमी मन केर हो, सेवा लगिन कितना समय सब अंग त्याग करे, अपन अधिकार चाहे शक्ति के कमजोरिया मन के भलाई चाहे सेवा लगिन कितना व्यवहार करे, दूसरा मन से कोनो पावे के कला खोजेल कि उमन के देवे को खोजेल। एक क्रिस्तिया अधिकारी के ये नहीं सोचे चाहिए मोय काई जान के कंट्रोल करे पारोन, चाहे काई जान ऊपर हुकूमत चलाए पारोन, मगर ये सोचे चाहिए कि काई जान के सेवा और मदद करे पारोन। आज क्रिस्तिया आयो आबा गुरुजन और अगुआ मन के दिल जांचे चाहिए मोय अपन अधिकार के कैसन व्यवहार करूं। छवा मन चाहे अपन अधीन में रहैया मन के रूप रे सो बेरा खाली निरंकुश शासन कैर के उमन के धमका छमका कैर के डरवाई के और दबाई के रखे लगिन कि उमन के प्यार बेरा प्यार देवे और दंड बेरा दंड और सुधरायक बेरा समझाई के घिरियाक लगिन अपन पावर के व्यवहार करे चाहिए। अंग्रेजी भाषा में कोनो नौकरी मन के सर्विस का है, सर्विस के माने है कि सेवा। सर्विस शब्द से मालूम पड़ेल कि कोनो नौकरी खाली तनख्वाह लगिन ना लगे, मगर देश और मानव समाज जनता के सेवा लगिन हो। जो भी अच्छा तनख्वाह हमार जिए खायक लगिन एकदम जरूरी है, तो भी हमरे ख्रीस्त विश्वासी मन के मनोबल ऐसन होवे चाहिए कि हमरे खाली पैसा कमाए के लगिन नौकरी चाहे मजूरी नहीं करिल। हमरे के सोचे चाहिए हमरे अपन मेहनत से ना खाली रोजी रोटी कमाती मगर देश और जनता के सेवा हो कराती। कितना महान बात है कि हमरे अपन कपार के पसीना से देश और समाज के सेवा और उन्नति कराती। कितना खुशी के बात है कि हमरे कितना ना कितना जन के अपन मेहनत के फल खाए देवाती। ये कर में ईश्वर के आशीष कृपा कितना बगरा है से कि सोचिल की ईसान मनोभाव धैर्य के अपन रोज दिन के काम नहीं कर ले काम गोटे महाभो काम हमर दैनिक काम गोटे महाबोझ अंसा और तनाव के कारण बनेल। रोज रोज वहे वहे रट रट। आज के सुसमाचार में प्रभु कहे मानवा बेटा हो अपन सेवा करवाए नहीं मगर सेवा करे और ढेर मन के मुक्ति लगे अपन जीवन बलि देवे के दाम चुकाए का है। वचन संख्या 45 में वो जे कहलाए वहे के क्रूस पर कैर के दिखालाए सेनियर हमरे मन हो दूसरा मन के सेवा में अपन जीवन के खटाए लगिन बोला जाए। जेनियर यीशु मानवा मन के मुक्ति देवे लगे दुख साए और क्रूस पर अपन प्राण निछावर करे के दाम चुका लाए वह नियर हमरे के हो अपने के और दूसरा मन के पाप और बुराई के गुलामी से मुक्ति देवे के लगिन त्याग करे चाहिए। आज हमरे हरेक जन अपने के पूछा का मोय सेवा करवाए के लगिन एकला को जोन की सेवा करे को का हमरे परिवार और समाज में दूसरा मन से सेवा पावे के क्लास करी कि सेवा देवे कौन चेष्टा करे। पति पत्नी के सोचे चाहिए का मोय मोर जीवन साथी से जितना सेवा पावे उतना वो के सेवा जितना सेवा पावन आ सेवा पावे के आसरा करन उतना उके सेवा करन की और उके सेवा देवन की छुआ मन के सोचे चाहिए। आयो आबा मन से हमरे सब चीज पावे एकला आसरा करील कि उमन के काम में बेगर धमका ले हो संग्रह करील। बिनती प्रभु अपन पवित्र आत्मा के लुर बुद्धि और शक्ति से हमरे मन के दुनियादारी विचारधारा से क्रिस्त के विचारधारा के अपना एक लगिन कृपा प्रदान करो। आमेन।